नहीं है का वो? सुन ना, अरे ये तार पगली, आ तो खेत खार में बहुत बढ़िया बढ़िया है, एकदम पानी बादल एकदम तेजी से, खेत खार में पूरा पानी निकलता है, खेत के हाथ। हाँ, हाँ। ए छोटकी, चाय बना के ला तो। चल, चल, चल। मोर गोठियात तको नहीं है, सीधा बोली, "छोटकी, चाय बना के ला तो।" घर नौकरानी ना मैं, चाय बना के दऊँ एमन ला। ए जी। हाँ। अरे, चाय बन गे? अउ सुन ना, रहा, रहा। अउ खाना वाना के तैयार हो गे खाना? खाना खाना सिर्फ मोरे तो जिम्मेदारी हे का? एला बोला, खाना बनाए बर। अरे यार, चाव चिव, चाव चिव मत कर कर। मैं जल्दी से चाय पीहूँ अउ नहूँ धोहूँ अउ जल्दी से खाना पानी तैयार कर। जहाँ जाना है ना, वहाँ जा, समझ गेस ना? तोला खाना खाना है ना, तो तेला बोल दे, बना दी तो खा लेबे। अरे, नहीं बनाने वाली। अरे, कैसे नहीं बनाबे? काबर बनाहूँ? काबर नहीं बनाबे? त जान बूझ के दे के आए हस ना। का चीज दे के आए हूँ? मैं काबर करहूँ घर के काम ला? मैं बस ठेका लेके रखे हूँ का घर के काम ला? काबर तो दे के आए हस ना। दे के आए हूँ तेकर मतलब, हैं? तैं हर भारी एती बर गहना पानी ला दे पूरा, साड़ी देखे एती बर सोने सोन के हैं? अउ होशियारी मारत हे, हमर बर तो कुछु नहीं लेवय, त हम काबर घर के काम ला करबो? काबर नहीं करबे? छोटे के रहन तो बड़े का जी का? अच्छा, छोटे ह का एकदम नौकरानी हवय, घिसल जाय घर में पूरा। अब ऐसे भी तो देख के आए हैं, समझ नहीं बना हम तोला, नहीं कहे जब शादी लेके, ओती बारात लेके नहीं गए रहे हम, तोला लेहे बर तो गहना तो कुछ हम लादबो। समझे? अच्छा, तो फिर चल निकल ना, तो मुंह तय काबर हो? काबर निकल ना, मोर घर है, तय निकल, तोर घर है, तोर घर है, चल निकल, समझ गए ना? तय निकल। तोला देख के नहीं आया, अपन घर देख के आया हूँ। हाँ, ओला देखत रह बे जा, ओला देखत रह बे जा। का ओला देखत रह? देखत रह बे जा। एकर ती तो मुँह लगना बेकार है। जा रे। का हो? सुन। हाँ। ते मोला का कहि के इहाँ लाए हस, तेला बता तो। अरे, का करे का कहि के लाए हस? अरे दादा, खाहू कमाहू अपन राज करबो। अच्छा, खाहू कमाहू अपन राज करहू? हाँ। ए, ते खात तो हो, काऊ कमात हो। जतका खात नहीं, ओतका कमात हो तोर घर में, हैं? तोर डौकी हवा, मोर लुगरा धो, मोर साया धो, हैं? हर एक ओखर काम ला करत हो मैं, हाँ? अरे, ये नौकरानी बने बर लाए हस मोला त। ते नवा नवा लिया से वो तो एक्सपायरी डेट हो गया। एक्सपायरी डेट हो गए। अउ कैसे खेत ले आए हस, समोर तिने गोठिया चतीरा, ओकरे के जा गोठिया, अउ पूरा ओकर शरीर में एती बर चांदी पहिने, एती बर सोना पहिने, हैं? हर चीज ला पहिना, जो मैं एक ठन मंगलसूत्र बस एहू नहीं, डालडा के आवा एहू। ए, चुप रे। वो चुप बस लाए करथस त मैं मोला मया नहीं करे कस, मोला इसने ले आए हस त भिखारी बना बर। ये तो साले चाय चाय करथस कहीं नहीं, मैं तोर से नफरत करथों रे हरामखोर। का कहे ते मोर से नफरत करथस? हाँ रे साले, हर बात में लुफुर लुफुर लुफुर, दिमाग खराब मत कर, चल भाग, भाग। तोला रानी बना के रखा के ला रही से। अउ मारत हवय, लेकिन अब रोए म नइ बनाय। कुछ न कुछ करके ये बड़े ला तो अपन रास्ता से मैं हटाबेच करहूँ। का करंव? हाँ, अपन भाई ला फोन लगा। सुन ना जी, तुमन के शादी कब कर? शादी करे बर तो मैं कर रहा हूँ, लेकिन अभी का है ना, मोर थोड़ा धन दौलत की थोड़ा सा कमी है। तो घर कुरिया तो वही ना। घर कुरिया है, लेकिन कम अभी नहीं समझा, मोर बहुत सारा फांदा फंसे है यार। मैं तो कई बार समझा दो, तै खुद मोर लुका चुरा के अपन घर ले पैसा देत है। तो मतलब मोर शादी नहीं करता है। शादी नहीं करूँ, नहीं कहा था, करहूँ, वो करहूँ, लेकिन थोड़ा सा समय आन दे, तब करहूँ। समय ला बुरा तो देखा तो कितना दिन के कहा थे शादी करूँ, शादी करूँ, करबे नहीं करत मोर शादी। कर लूँ, वो कर लूँ, तै चिंता मत कर, समझे? रुक यार, काकर फोन बजात हे। काकर फोन? दीदी फोन में चुपचाप रहिए। हेलो, का करत हस भाई? पाँव परत हँव वो। खुश रह। अउ तोर का हाल चाल दीदी? मैं का हाल चाल ला बताओं भाई तोला, आय ते तो जानते हवस कि मैं दूसरइया आंव कहिके, है ना? हाँ, हाँ। अरे मोला अतका मारथे पीटथे भाई, अउ वो बड़े हवे ना, तेन अतका अतका हक जताथे कि मैं बड़े हूँ, मैं कुछ भी कर सकत हूँ। दिन भर घर के पूरा काम ला करवाथे, कैसे करूँ, मोर तो पूरा जीना हराम हो गया हवे भाई। का? वो सारा भाटो कत्ता हिम्मत तो रोवाथे हे वा। हाँ। मारिस भी हे? हाँ। मैं अभी आथों, करना का हे तेला मोला सीधा बता दे, मैं करना का हे। अभी तोला फोन लगा हूँ कि तैं घर आ, हाँ। अउ कैसनो करके मोर सौत ला, हाँ। निपटा तैं। हाँ भाई, देख तोरे ऊपर भरोसा करत हूँ भाई, अब का करंव। पहुँचा दो, पहुँचा दो, ठीक है? हाँ। लेकिन जानथस ना, मैं डेली दारू मुर्गा वाला हरंव दीदी शाम के। अरे तैं ओखर लिए टेंशन मत ले भाई, हाँ। तोर हर चीज के जुगाड़ रखो, ठीक। बस तैं जल्दी आ जा। ठीक है, हाँ, हाँ, हाँ। ठीक। सुन वो, हाँ। तैं शादी करहूँ मत कर कहा था ना? हाँ। एक महीना बस के टाइम दे, कैसनो करके तो शादी करके लेके चल दूँ, ठीक है? ऐसे का? मोर शैतानी दिमाग में एक से एक खोपड़ी में ना पूरा माइंड घूमत है। तैं चिंता झन कर, एक महीना के बाद तो दुल्हन बना के लेके जाहूँ। हाँ, चल अभी निकला ना। हाँ। टाटा। बाय। क्या करता है यार? दीदी। भाई। ले, चुप हो, भाई के नहीं रो भाई। भाई, तोर बहिनी के हाल ला, का हाल हो गे तेन। पूरा तोला हमन 80 किलो के भेजे रहे। यहाँ आ गे सब, यहाँ वहाँ तो 60 किलो हो गे रहिस। 60 नहीं भाई, 53 हो गे हँव। 53 किलो हो गे। वो सारा भाटा कहाँ है, बोला? अरे। निपटाना है। हाँ, हैं? निपटाना है। दीदी! तो ओखरे कब चल दिए रे टुरा? वो इंप्रेशन बनाए पड़थे ना। हाँ, ते चुप रह, ते चुप रह। दीदी, ये दादा। अरे भाई, खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। बैठ, बैठ, बैठ। मैं तो छोटे भाई हूँ, छोटे। हाँ, हाँ, बैठ, बैठ। हाँ, हाँ। और सब बताए? हाँ, बढ़िया सब। ये तो बस तुम्हारे घर के काम बूता करे बर एक झन अउ आ गे हे। हमर बहिनी पहले से ही से नौकरानी, एक झन नौकर आ गे भाई। ऐसा कैसे गोठियाथस? नहीं, उसने बात। तो चाय वाय कुछ बना के लान दीदी। हाँ, हाँ, ला। तो तुम आता। हाँ, हाँ भाई, काबर नहीं पिया? हाँ, 2 कप, 2 कप। हाँ, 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 2 कप। ए छोटी, हाँ? 2 कप चाय बना दे तो भाई आए हुए। ते का करत हस वो? ए, वीडियो बनात रहे हँव। वीडियो बनात हे, वीडियो बनाए वाली हाँ से ना। ता? देखे हस ना मोर हालत ला, आज हस त चाय बनाए तको मंच ला कहिसे। खाना वाना सब कुछ बना के मैं इच्छा तोला दिए हँव। हाँ। ओला कुछ चीज के चिंता हवय? नहीं, नहीं। नहीं। अब बता, ते का प्लान सोच के आए ये हस? चिंता झन कर, ऐसे ऐसे नुस्खा हे मोर कना, हाँ। ऐसे ऐसे नुस्खा हे, एक एक घाम खतम हो जियो। माँ कसम। एक एक घाम निपट जियो, पानी तक नहीं मांगे। ऐसे? मोर बात तो सुन ध्यान से। समझ गए? अरे, जान हे भाई, मैं जानत हँव कि मोर भाई हा, हाँ। ये काम तो मोर भाई ही कर सकत हे। बस टेंशन मत ले, पूरा फिनिश हे। तो फिर कल सुबह के इंतजार करते हैं। अउ भाटो कहाँ हे वो साले? पता नहीं कहाँ गए थे। चल ठीक हे, सुबह के इंतजार रही। हाँ। हाँ, ठीक। जाता है वीडियो बना। कहाँ हे सुना तो? अरे काहे पगली? अरे वो मोर क्रीम हा ना थोकन खतम हो गइस हे तो दुकान ले जा रहा था, पैसा दे रहा था। ऐसे का? हाँ। हाँ। ए ले जा, क्रीम ले बर जा, हाँ, हाँ। ना? ले जा, हैं? हाँ। हाँ। बस, बस, एक नंबर दिमाग फंसाए तरी में। लेकिन अभी कभी आप नहीं है। पहली तो ये कम मिलत रहिसे, ज्यादा लगाइसे भाई। रेट ह बढ़ गिस होही शायद। आलू हे, भांटा हे, करेला हे, कुंदरू हे, सब्जी वाला चिल्लात फेर हवय कती। मार डरिस रे, मार डरिस रे, मैं का बताओं भगवान। ए दई, का हो गे बहिनी, का हो गे? का हो गे? कोन ह मारिस बहिनी फेंक के वो? ए बहिनी, का हो गे? मार दियो, मार। अरे, दीदी। कैसे हो अरे, कैसे हो गे वो? कोने मार दिस? कोन मार दिस? चीटा में फेंक के मार दिस बहिनी। अरे, अरे, ले, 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 मैं ले चल दूँ दी। पहले जाकर मलहम पट्टी की व्यवस्था कर। मलहम पट्टी। अरे। तोला कोन बोलिस हे बीच में आके? ते भैया आगे काट रहा, तोला दिखाई नहीं दिस, मैं आए होते ना। ऊपर ले फेंक के मारे, एला मर्जी की के बीच में आके त मैं कैसे करम? मैं बीच में नहीं आया हूँ, मैं सब्जी लिए आ रहा हूँ। माँ कसम, ए दरी बच गे, बच गे। अगली दरी देखबे, बिल्कुल नहीं बचे। प्लान नंबर 2, समझ गे? चल, चल। चल, चल। बने स्पीड में लगा। तो चिंता झन कर दीदी, आज तो बच गे, बच गे, लेकिन काली निपोर नहीं बचा है। मरीच जही मतलब मरीच जही। प्लान नंबर 2 ते बस कल सुबह देख लेबे, ठीक है? अभी ते आराम से अभी तो सो जा, है? हाँ। भाई तो कम से कम खेल रहा है। हाँ। हाँ, बन गे अब चाय। अब देख, ये दवाई ला पी के पट ले मर जाही। हाय, धन्यवाद भाई, कतका मन लगत हे चाय पिए के। तोर बर नो हे दीदी, वो दीदी बर हे चाय हा। का? वो दीदी बर हे। अरे दे ना भाई, मोर मन लगत रही चाय पिए के। वो दीदी बर हे, किथों त। का ओ दीदी, ओ दीदी करत हस रे? हैं? एती बर मैं ह मरत हंव त तोला मोर कोई चिंता नहीं है। ओ दीदी बर चाय लेगत हस का? चल भाग एती ले। तोर बर दूसरा बनाहूं ना। ये मोर भाई हस कि ओकर भाई हस रे? चल भाग एती ले। भद्दू नहीं तो। मोही ला पिए बर मना करे। अरे, मोर पेट ला का हो गे अचानक? बिहनिया तो मैं गे रहे हंव। अरे भगवान, अब सहन नहीं होथे। अब सहन नहीं होथे। पानी अंदर ही होही। ए टूरा, आय? कहाँ जात हस? ओती बर जात रहे हंव। बैठ। हाँ। ए बता रे, हाँ। मोर पास ज्यादा समय नहीं है, जल्दी बताबे। हाँ। ते मोला चाय में का मिला दिए हस? रोगहा, मैं जतका ढेर के चाय पिए हंव, ओतका ढेर के मोर साथ अइसना होवत हवय। तब का बोले रहे हंव? तोर बर नो हे, वो वाले दीदी बर हे, वो वाले दीदी बर हे, इशारा नहीं समझे सब यार। भट्टू, तोके बताना चाहिए ना, हाँ? बता नहीं खोल के, इधर फिर जोर से लगे लगी। सुन ना, सुन ना, सुन ना। मैं जात हूँ। अरे सुन ना दीदी, सुन ना। का हो गए? देख, देख। अरे सुन ना 2 मिनट। हाँ, बता। थाम 2 मिनट, थाम। अरे सुन, प्लान नंबर 2 तक तो फेल हो गए, लेकिन प्लान नंबर तीसरा में बिल्कुल नहीं चुका है। अरे सुन ना तब। ओहो, ते कब आबे, कब आबे कि दिन बार बार फोन ऊपर फोन करत हस। ये हमर अभी सारे काम सक्सेसफुल नहीं हो हे। ते कब के कहात हस शादी करूँ, शादी करूँ कि ते बतात नहीं तो काम। अरे, दू ठो चांस मिस हो गए रे, समझे? का दूसरा चांस मिस हो गए कि कहत हस? भाई, ये ते नहीं समझस, ते नहीं समझस। तीसरा में ना देखबे, नहीं छोड़ंव। काबर नहीं छोड़े? काला नहीं छोड़े? ए, मैं का कहाथंव जानथस? हैं? का कहिथे? तोला काबर बताहूँ मैं, काबर कहूँ? बता। चल, अभी फोन रख यार, अभी मोर प्लान सोचन दे। ए, तोर गोठियाय के मन नहीं हे, तीसरा मत है। ले, ले, ले भैया, रख अभी, रख, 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 चल। हाँ, रख दे। साले ना, यहू बार बार मोला परेशान करत हे यार, शादी कर, शादी कर कहिके। कब तक मैं इखर मन के झमेला में पड़े रहूं? अरे, दू झन ला मारे से अच्छा हे, सब्बो झन ला निपटा देतेंव, तहन पूरा जमीन जायदाद मोर, तहन कर लेतेंव ओखर कर बिहाव। समझबे नहीं करत हे, बात बोलत हंव तेला। रोगहा नहीं तो, हैं? मैं ह तोला अपन समझ के, अपन भाई समझ के तोला मोर मदद करही कहिके मैं ह तोला बुलाए हंव यहाँ, हैं? अउ रोगहा, हैं? ते तो मोरे तीर गद्दारी करत हस रे भड्डू, हैं? मैं नहीं जानत रहूं कि जमीन जायदाद के लालच में अतका नीचे गिर जाबे। रोगहा, हैं? तोर असन भाई ऊपर तो भरोसा करना ही बेकार हे। तैं हा, तोर असन भाई तो कोनो दुश्मन के दुश्मन ला मत मिलय। तैं हा न घर के होस, न बन के होस। रोगहा। ए जी। हाँ। दीदी, आ तो। चुप रही ना, मत चिल्ला कोनो। अब तो मैं सब ला बताहूँ। अरे, अरे, का होगे, का होगे? काबर मारत हस? काबर झगड़ा लड़ाई करत हस? अरे, मैं का बताऊं जी? ए हा हम सब झन ला मार के अउ ए घर ला अपन नाम करहूं कहिके कहत हे। भले मोर भाई हे त का होगे, लेकिन एला घर से धक्के मार के निकाल दव। अइसे, अइसे बोलत रहिसे? हाँ, हाँ। ते सुने हस? हाँ, मैं अपन कान से सुने हंव। ते निकल, ते निकल, अबे निकल, अबे निकल। कइसे करत रहे? अरे सुन ना, सब चीज ला छोड़, ये सब तुहरे कारण तो दूनों कारण होत रहे पगली। आय, चाव चीव, चाव चीव, झगड़ा लड़ाई होत रहितेव, उही ले बढ़िया प्यार संबंध से मस्त रहितेव, बसतेव, एक दूसरा बोलचाल ला, काम धाम ला सब करतेव। ये सब चीज काबर अइसन होतिस? हाँ जी, आज के बाद चल गला लग जाव, हाँ। दूनों झन आज के बाद झगड़ा लड़ाई नहीं करना हे। नहीं करन, बढ़िया रहिबो।